उत्कृष्ट झिलकरी सदानंद भिया सुंदर असो मनोरंजन किदे। अब 3 वाजगे तरी तर उठरेच कोनी, काही दिनच काढोच काही कसं? तोन काढायचं कधी? हा? सकाळ पाणी दिने उपरांत तोन काढायचं। हा, बराबर। 12 महिना जर पाणी देतो ये घरधणी तो नचून काढिये। हा। कारण बरे सारू। वा, वा। सुंदर अशा प्रकारे ती, वा, वा, समाजेरे विषय पर विषय चालूच। वा, वा, वा। पण माणिक भिया आम्हाला को भर तलगाणेती आईच होळी। हा। भर तलगाणेती आईच होळी। वा, वा, वा। अब मन को तलगाव तेलंगाणा, तेलंगणा आणि पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि विदर्भ आणि मराठवाडा। वा। कना हुई? कना भाग पडे? गोरमाटी तो आंगाड्या सिंधु नदी कांडे पर रनु, सिंधु नदी जकोळ काही को? वा। पाकिस्ताने माई छा। हा बा। काही आपण पाकिस्तानी छा, मुसलमान छा आपण। भर तलगाणेती आईचे होळी, हानो कोनी? वा। जना पेल लेंगी बोले हो। हा। पेली स्मरण करलो गजानन रे। पेले बारीन हाक मारे। वा, वा। आणि गजानन म्हणजे गणपती आपणे माई कोनी रे। हा। गणपती जिंदगी माई कोनी भजो गोरमाटी। वा, वा। गजानन केन के? केना? तांडेर नायकेना। पेली स्मरण करलो गजानन रे। वा। पेली स्मरण। शाबास। दुसरं तो समरूल चांदा सूर्यान, चांदा सूर्यान भजो गोरमाटी। वा। धरती मातान भजो। वा, वा, वा। आणि वोती ती जकोण सुरुवात हुई बोलेगी। शाबास। कारण छचारून केळोच। वा। गोर शिकवाडी पर एक भजन बोल बा करतानी एक भजन बोलू छु आणि अंगेरे विषय सुरुवात करू छु। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। श्री रामराव महाराज की जय। भाई सब संतन की जय। हाक मारू भाया तोन आईची कना, हाक मारू भाया तोन आईची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू झुररी छ गोरसेना। भाया रे, तारे सारू झुररी छ गोरसेना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू झूलरी चकोर सेना। भाया रे, तारे सारू झूलरी चकोर सेना। अरे वा। तारे सारू, तारे सारू, तारे सारू झूलरी चकोर सेना। भाया रे, तारे सारू झूलरी चकोर सेना। हाक मारू आया, आई कना। हाक मारू आया, आई कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू झूलरी चकोर सेना। भाया रे, तारे सारू झूलरी चकोर सेना। हाक मारू नायका, हाक मारू नायका, आयची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू, तारे सारू झूलरी चकोर सेना। भाया रे, तारे सारू झूलरी चकोर सेना। कृष्णा माझ्या मना। मुळीच नव्हतं रे कान्हा, वा वा, माझ्या मना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे। तुझ्यासाठी आले वना। वा वा। कारण हे नायका, हे नायका, काशीनाथ नायक तू चलो गो। परंतु आज जको काई को एक काशीनाथ नायक चलो गो, पण हजारो काशीनाथ करतानी चलो गो। वा वा। ई गोरमाटीर माई एकले छोरारे माई ताकद छ, ताकद। हमारे चालू क्षेत्र मयूर दिलीप जाधव, गोरसेना तालुका सचिव, इंदु सामती 101 रुपया, गोरसेना कटमाळ रेडवा, इंदु सामती 101 रुपया, सागर भाऊ राठोड, गोरसेना सचिव रेडवा, इंदु सामती 101 रुपया, हमारे गणेश भाऊ सीताराम राठोड, इंदु सामती सुद्धा 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। एवढं सेवा भाया, जेता भाया आशीर्वाद। वा वा। रामराव बापूर आशीर्वाद। वा वा। एक नाईक रे। हा। तयार वेगो। वा। जनक। शाबास। फुलसिंग नाईकेरो बेटा। हा बरं। हजारो करोडो नायक। हा, काई पण बोले ताकद रे। तयार करतानी चलो गो तयार। वा, वा, वा। ई गोरमाटीरे छोरारे भाषा माई, हा, हिम्मते माई ताकद। वा, वा, वा। हा। हा। जत हिम्मत किये, हा, वत किम्मत आये। शाबास, शाबास। आणि वो हमारे काशीनाथ भैया जको काई को काम करतानी चलो। चलो गो, चलो गो। कुछ नाईक साहेब काम करतानी मंडळ। हा, काई बोले ताकद होता। हमेन, हमेन दन निकळस तोर बेसेर ताकद दिनो। हा, स्वतः वावडी खोदन पाणी पेर अधिकार दिनो तो ओनली ओन नाईक साहेब। नहीं तो हमार माई काई कमी वेला रे काई? हा? हमेन उचेती पाणी पिलाव। उचेती पाणी पिलाव। हा, पण मुंडी हलावं लागत। मुंडी हलावं लागत। हा, बस वेगो करन। पण स्वतः घरे माई बोर मारतानी। हा, पाणी पेर अधिकार दिनो तो ओनली ओन नाईक साहेब। कोण दिनो? केर कंती? केरे कंती? एक शिक्षणे कंती। शिक्षणे कंती। हा, तू जर शिकता वास तो भजन कोनी बोलेर काम रे मला आपल्याला। काय, काय? तू जर आज शिकेवार असतो। अब म जर शिकेवाळ तो आज कसे नाही वाढू? हा, मला जर शिकेवार। म नानक्यासो तरी डॉक्टर रेवाळू। हा, तू डॉक्टर रेवार। म डॉक्टर रेवाळू। म कंपाऊंडर रेवाळू। तरी मार सोबत। ही टेबल खुर्ची कुशन रेवार। तरी मार पिचच कोनी छोडेवाळ। हा, मग शाळात कोनी शिकवतो। हा। पण नाम बदला लिदो। नाम बदला लिदो नाम। हा, पहिले तो कोण खूप वेळा नन मला। पहिले परिस्थिती खराब रे जना मन मंग्या केते ते, मंग्या। हा, हॅलो कोनी केते ते। हा? मन मालूम छे। कोण काय मालूम? काई केते ते तो? पण मार मासीरच छोरी आगाऊ देत मग काई। ई केरो तो मन। काई केरो तो? पहिले काई केते ते कला महाराज, काई? मंगल महाराज केते ते काई कला? काई केते ते? भेसी चराव मंग्या केते ते। भेसी चरातो तो नी पहिले। पण दन चले गे। पण दन चले गे। हा। दन बदला नाको मग। हा, बदलावची नी। आज म चार राष्ट्र फररो छू, नाम बदल गो मारो। हा, मंगल महाराज। मंगल महाराज। हा, राष्ट्रीय कवी छ। हा, बरं। काई करू? काई? नंगारा बजावा नावीच। अजोनी, अजोनी, हरी बोली रे वसंत। कत गाडी चलायवाळ रस। वा, वा। अतिश भिया। हा। हा? हा। मिंडी चरायवाळ रस। हा, देखनी नानकासो जय भीम समाज छ। पण काई कच वो? ए नाईक साहेब एवढा मोठो उपकार छ करतानी हमारो, हमेन कनेती प्रेम देवाळो, तुम्हारो सेंदुरो दर्शन करायवाळो अतिश जाधव, ये हमारा नानक्या भाई केंद्रे समुदी, ए नाईक साहेब भजनेबद्दल 51 रुपयारो भाविक तशी मला धन्यवाद। नानकासो बुद्ध समाज छ। ई नानकासो बुद्ध समाज छ। काई कच वो? या दीड नंबरीच्या पायी माझा समाज विकणार नाही। तम सुद्धा केते जाव। हा, तम हमेन सवाती जरूर कही जाय। शेती कुणाची असेल? हरित क्रांती माझ्या नाईक साहेबाची। शेती कुणाची असेल? हरित क्रांती माझ्या नाईक साहेबाची। हे पण एक नारा काढ। एक नारा काढायचा। हा, हा। बघतोस काय रागानं? बघतोस काय रागानं? हरित क्रांती घडवून आणली या बंजाराच्या वाघानं। या बंजारा गोरमाटीच्या वाघानं। वा, वा, वा। 1000 एकर जमीन रेवाळ र। हा। पण आज एकलो हिरा जर जन्मेन आवो। हा, काई भजन बोलेवाळा। तो काई तमार हमार शेती माई काई पिकाय। हा, पण नाईक साहेब को। नाईक साहेब को। देखो रे गोरमाटीयो। देखो रे गोरमाटीयो। गंगा वेवरीच। गंगा वेवरीच। हात धोलीजो। हात धोलीजो कला। पण हमेन बात कळी कोनी। काई रे? हमेन बात कळी कोनी। हमेन बात कळी कोनी। हम काई किदे? काई किदे? हांगोळी करन टाईट उभरे गे। नाईक साहेब को हात धोनाव करन। हा, हम हांगोळी करन टाईट उभरे गे। हांगोळी करतानी टाईट उभरे गे। साहेब। साहेब। तम तो कला हात धो के कला, हम हांगोळीच कर लीदे कला। हम हांगोळी करन डिगरा कला। आज दुसरे जासे नाईक साहेब को। देखो रे गोरमाटीयो। धोळेरो काळो करन लाव कला। धोळेरो काळो। करन लाव। करन लाव। हा, पण हमेन बात कळी कोनी। हमेन बात कळी कोनी। हम काई किदे? हम काई किदे? धोळे कपडा फकनी मार लीदे। फकनी मार लीदे। टाईट उभरे गे। टाईट उभरे गे। साहेब। हा? तम तो धोळेरो काळो के कला, हम रोज कर लाय। वा। पण एकच माटीर बात कळी रे। जेन प्रताप सिंग आडे कच वसंत वसंत नगर। लढतोच गो, धोळेरो काळो करतोच गो, मांगतोच गो। आजवर घर 52 संस्थाच सर। मार बापी मांगलो तोच राहे। 65 सगळं सर केलं, 65 सगळं। मार बापी मांगलो तो टाइम नाही। अच्छा। हमाकर मोठो कारखाना रखत। काय, काय? कारखाना। कारखाना कसे? मार दादीन दादान वर्ष गमतो तो कोनी। म्हणजे, म्हणजे? अरे मार बापेन गोवन मोडा लाय परिषद रखत। चले गे हम व्यसने माई। हा, हम फॅशनेम चले गे। जतेताणी समाज व्यसन, फॅशन, फसन। छोडेनी। ई छोडेनी। हा, बताओ, तम हम सदरेवाळ छे। तम हम सदरेवाळ छे। हा, हम जको बापेन कोनी देरे। काई, काई? हम बापेन कोनी देरे। बापेन कोनी देरे। हा, हम ससरेन देरे छा। काई? ससरेन। काई, काई? वदन देख लीदो म एवढी। काई? थाळी वायर। काई दिना? वदन मार मोट बाप आये दिना। पच काई वेगो? ससरो आयगो तो बांग्या कुकड़ो, बांग्या कुकड़ो, बांग्या कुकड़ो। हा। बापेती बेटा चाल हेकड़ो। बाप तो जमरोच पण यार। हा, बाप जर पियेवाळो विया। पियेवाळो जर विया। बापेन केई चाय। बापेन बेटा केई चाय। वाह। पण बापाई वय नाही चाय, 60-70 वर्षेरो बाप जर विया। हा। तो प्राण हरकत छेंचा। ई दिनो तो दनवर बापेन। काय, काय? ई दिनो तो। पच काई वेगो? पिन आवगो। पिन आवगो। केनच केरो कच। काई? केरो छिन कच जारो छिन। ए। बापेन दानी। केन दाचा? हम ससरेन किया। ससरेन किया। मामा। मामा। माई रे 90 पडीच। काय, काय? काय, काय? 90। म्हणजे? देसानायक। म्हणजे को काई? देश की धड़कन। अबे, केना कचू? चेपटी। म्हणजे काय वा? पवा। कत म्हणच? मेडिकल। ए। देशी दारू। देशी दारू। मामा। अहो। 90 न चाली। न चाली। 50 लगा। 50 म्हणजे? 50 इकडे काही चांगली सवाल आपला। शशी का दुसतो। म्हणजे 50 म्हणजे? 50। म्हणजे? अरे मेरा। 50 लगा। मामा। हा? 50 न चाली। न चाली। 30 लगा। 30 म्हणजे? 30। 30 केत? गिलासेर बुडच भिजावच। ओतरा लोक बापेन करो। हा, 50 जण अंग बचत। 50 जण अंग बचत। हा, पण हम बापेन ना। कोनी, कोनी। हा। ते एकच देतो तो। काई? दिनो काय तर मार बाप माळकरी रे, मार बाप, हमार घरेर संस्कृती अलग रे। हा, अलग तोर बाप केतो तो बेटा। मार बाप मरस तोर जको काई को मार दादी दादा मरस तोर मार याडी बापे, मार याडी कोनी बोलो मार बाप। हा, ये बाप केतो तो मार दादी दादा देखत कनाईच कोनी बोलो। हा, उस संस्कृती महाराज पालन आदमी। आज तोर बेटी बेटा देखत महाराज नी बोलेनी। सासीच बोलोनी मग। हा, का बोलेनी जको मन। का बोलोनी म्हणजे मार परंपरा चालू छ। चालू छे। हा? वदन विचारो महाराज नी। काई? मको महाराज का बोलेनी बाई ताती? परंपरा चालू छ व्याकरण कीवी। अनु कोनी की? काई कीवी? अतरा काळो गुरु पसंद छे इकला। ए। हमारे श्रीमान्य सुरेश गुरुजी नाईक, यांच्या सोबती 51 रुपया, प्राध्यापक संतोष भुसे ज्वेलर्स। अकोला, एनु सामती 51 रुपया। आजोनी, आजोनी यारी होळी रो वसंत। कोई कोनी वेतो तारे समाजेर वाली। मुंबई दिली री तारे हाते माई केली। लायो रे एक मेळेमा। लायो राव जाळेमा। पोसो तो दुष्काळेमा। बाबा। पोसो तो दुष्काळेमा। कोई वाली कोनी रे आपणो। हवा, हवा। नाईक साहेब शिको। वा। करतानी जवळ चार कृषी विद्यापीठ खोलो नाईक साहेब। आज तो कोई खोले ही कोनी, खोले ही कोनी। मोदी कोनी, असे हजार मोदी आव जाय ना। हा, खरंच कोनी। पण चार कृषी विद्यापीठ खोलो। हा, हा। आणि खोलिये ही कोनी काहीतरी। 1972 रोजगार हमी योजना जर काढो मी। रोजगार हमी जर काढो जर मी। हा, मारो नाईक साहेब। ई मार नाईक साहेब। हा, सचिन तेंडुलकर तो कालेती देख। कालेती देखरे छो पण गोरमाटी माई। हा, एमएस धोनी कालेती देखरे छो। कालेती देखरे छो। हा, पण गोरमाटी माई एक वेळा कोनी, दी वेळा वर्ल्ड कप जीतो। दी वेळा वर्ल्ड कप जीततानी चार चले गे। हा, जेर नाम शेखर नायक। अराकोरी गामेरो। कर्नाटकेरो। अराकोरी गामेरो। कोनी, दी वेळा वर्ल्ड कप जीतो। दी वेळा वर्ल्ड कप जीतो। हा, वर वळख छेनी हमेन। वंदुर वळख छे। हा, जेन जको रानू मंडल कच। जेन रानू मंडल कच। हा। हा। तेने भीक मांगे वार कोनी। वा, वा, वा। काई बोली? काई बोली? दी शब्द। फक्त दी कडवा। हा, वन कोटीर बंगला। काई बोली? कोट्यावधी गाडी। वा, वा, वा। काई बोलू? काई बोलू? तेरी मेरी, वा, वा। तेरी मेरी, हा। मेरी तेरी, बस। कहानी। दी शब्द बोली। हा, वन कोट्यावधी गाडी। वन कोट्यावधी गाडी। हा, वन कोट्यावधी बंगला। वा, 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 वा। पण तो टू व्हीलर कोनी घरी। अब तार कन सकरन मग कोनी लेरो। हा, एकच कपडा पेररोची 15 जण। किंमत। किंमत बडी किंमत। हा, हम रातभर बरकारेचा। रातभर बरकारेचा। हा, तरी हमार किंमत छे। हमार किंमत छेनी। वा, वा, वा। हा। किंमत कचा? किंमत बच। हा, शाळा करती। शाळा करती। हा, बेस्ट पायलट जर आपल्या गोरमाटी बणी बी। तेलंगणा माई। हा, जेना बाबी अजमेरा। दुसर पायलट जर बणी जर बी। मानवी तांडेर, प्रफुल्ल राठोडेर छोरी। नेहा राठोड। नेहा राठोड। तिसरो पायलट जर बणो जर बी। हा, भाटंबा तांडेरो आकाश पवार। अब आकाश पवार हो। हा, ये स्वाभिमान वाटीचे आहे। ई मनक्यान स्वाभिमान वाटीचे। हा, कधीतरी। हा। कारण ई कधीतरी बुडत तसे जन देखवेना डोळा। म्हणून करमळा येत असे। तमई बी याडी हमार सरको जू। हा। नणदेन 8 दने माई एक वेळा फोन लगा दीचा। हा, ई जर भेनेन कराई लगाई म्हणून किची। मार तर मोबाईल मार बाई कन रचा। हा, बाई कन कोनी। हा? तार भेनेन लाई काही नाही ती। भेन चार छ म्हणून चार। हा, चार भेन। चार भेनच पण दी भेन मारे कनच महागायन रे। हा, पण कशाला लायतो तो पण म्हणजे मालम। कशाला लायतो? रुवीना आली दोन्ही। ए, रुवीना कोनी? हा। 15 दने माई एक वेळा मार घरेर बाई फोन लगाव। हा, फोन लगावच। हॅलो। हॅलो। बाई। काय हो? तब्येत कशी आहे? ठीक छ बा। ओवडी मार भेन जर हाण्या बोली। हा, काय तावारोच? हमारे घरेर तावारोच। हा। अजूनही तो दवाखाना करा दो। कनाई तो कोनी? बोले पर टनटन वच। हा, वच। हा। हा, पण हमार बोलणं कत आचो छ। अरे, ये सचारो ना, कुंवारो छी नी तू। देख नी, हमार बोलणं। जत्तानी तम कुंवारे छो, वत्तानी तमेन बाप देव। याडी देवी। याडी देवी। हा, मनी वनुच वागतो तो। काय, काय? मनी वनुच वागतो। तू काय? कुंवारू रोकतो। काय? मार याडी म्हणजे देवी वाट। देवी। मार बाप म्हणजे देव वाट। देव वाट। वाया करलाय। वाया करलाय। देवई कोनी दिसारो, देवी कोनी दिसारो। काय दिसारो? आप घरेर बाई दिसारी। ए। बाई दिसावा। बाई। बाई। बाई दिसावा। हा, ऊ मन देखल म वन देख, ऊ मन देखल म वन देख। एर नवीन नवीन वाया हो। हा, बाई दिसावा। बाई एन देखन बाई, बाई नी देख। हा, पण बाई दिसावा। बाई दिसारी। जसं काही श्रावण नाम प्लाटिन कसं 9 ग्राम मारन लळ लळ। बाई दिसारी। हा, लळ लळ। लळ लळ दिसारी। हा, पण मार भेन परती चली आ, भोगळे, पांगळे, हेटेर घोडी, उच, उचेर घोडी, हेट दी तीन झपट्या उडले, चली आ। रक्षाबंधन एन चली आ। हा, यावरती देखली ती। या मातो वातू वातू जवळ देखली ती। हा, बातच कोकडा पकडली। काय काय? बातच कोकडा पकडली ती। कोकडा पकडली ती जना। हा, मग। हा? काही लोक हमाला तो नवा ग्राम भर मिले तू लळ लळ हमारे हमारे हायरोच कुण खप्पा कुण करतो। देखो ई। काही लोक। हा बा। पण मार भेल परती चिल्या। परती चिल्या। हा, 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 वंदे कन किती काही कमू कोई। वा, वा, वा। आज वते ती शेजारी छेळी झाली। आवत राजुरियर भेन रे, हा। छेळी, छेळी झाली। छेळी भांडरी। कुकडी झाली वते। वा, वा, वा। ओ कुकडी क। कोडी। कोड। काळगी। कर, कर, कर ती चली आवची। कुकडी नी वात करत तुम्हारी। काय टीव्ही समजा लागली होतं? अब कुकडी चली गी। ती छेळी आली। कोडी ती छेळी आली। हार। हारी। शिंग तुटी। म्या, म्या करती आईची। कानात पकडला। जना यार भेन केरी, देख रे, अभी हम मनच केरीच। पक्का बेटी तार सामने घरे 6 महिना कोण घोला ना, तोन कोनी केरी मग बचे कसे? इके दिन तोन कोनी केरी। आपण मार भेनेन देख कोनी सवाय। येर भेनेन देख कोनी सवाय। बाल बच्चा भेट मेली। मेली। पायरी चढीन मार घरे माई लागारी गळो पकडी। घाटी जाई। बाबे जो। जना यवंती केरी। हा। आ जावगी जोको आवेगी। परबाजी मारे सामून गाडी पकडन घरे सामून जावे। पण एवढी प्रेम केनी याडी। एवढी छेनी मारा। प्रेम कसो करो छो? कसो? जीव कोसल्याच्या परी आत गुंडाळितो हरी। हरी। आपल्या हाती दार आपल्या हाती घर केले, दार कोंडूनी घेतले। प्रेम मत नाही करो। प्रेम मत करो। हा, प्रेमाचं करो। ही नाईक साहेब प्रेम केलं समाजेपर। हा, हा। महाराष्ट्र माती हो, बंजारा जाती हो, वाघेरी छाती हो। असो रे तो नाईक साहेब मारो लागे बाई ग। असो रे तो नाईक साहेब मारो लागे बाई ग। महाराष्ट्र माती हो, बंजारा जाती हो, वाघेरी छाती हो। असो रे तो नाईक साहेब मारो लागे बाई ग। असो रे तो नाईक साहेब मारो लागे बाई ग। नाईक साहेब को, वा। होईल त्याची शेती, राहील त्याचा घर. राहील त्याचं घर. वा, वा. नाईक साहेब नानक्यासो मनक्या कोनी रा? वा, वा. आज्ञाधारक पुत्र रो। शाबास। जेन, हा। लोभीवंत बापू कसो, लोभीवंत बापून जवळ इंदिरा गांधी कन लेगो। लेगो, लेगो। आणि इंदिरा गांधी कन जातानी, हा, इंदिरा गांधी केला तो। ये गोरमाटीरी मागणी मंजूर करे वो नाईक साहेब। वा, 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 वा। आणि वो इंदिरा गांधीन को, इंदिरा। ए इंदिरा। काही मागे तुला माल मागलं कला। इमार साधू आहेस कला को मांगलं। हा। जना, हा। इंदिरा गांधी आगे ती गदगद हसेन लगी। हा। येरे काके झोळी छ कला को, मन काही नाही आहे भिकारी। हा, हीच मागलो तरी काही देवावच कला को। जना इंदिरा गांधी, हा। लोभीवंत बापून जब आजमाय सारू। हा, लोभीवंत बापून गळे माई माळ मांगी। वो माळ मांगी, माळ। हा। जना ई देखो गोरमाटीरे संत माई कवडी ताकद छ। ताकद, ताकद। आओ, हा। लोभीवंत बापू को इंदिरा, हा। माळ दुचू। हा बा। पण ये माळेन जर रकाड तू जर आतो जर विय, तो दुचू कला गो, नाही तो ई माळ तार सारू आचई छ। वा। आणि भलाई छ कला गो। वा, वा, वा। जना इंदिरा गांधी आगे ती विचारी, हा बा। कहा कला गो, काहीच असो ये माळे माई। ई माळ जना काही पड जाय कला गो। हा, जेदन तुट जाय। जेदन माळ तुट जाय। हा, वदन तार कन्या लोक तोन धोको दे दिय कला। तारे कन्या लोक तोन छोडा नाकी कला गो, हा, हा। देश। हा। हा, ई गोरमाटीरे संत माई ताकद। शाबाश। आणि मु नाईक साहेब कार्य किदो। वा, वा, वा। मराठा मातीरो, बंजारा जातीरो, वाघेरी छातीरो, असो वेगो नाईक साहेब हमारो, लाखे मा एक, असो वेगो नाईक साहेब हमारो, लाखे मा एक। गोर वसते ते डुंगर खोळा। उपकार नायकेरो किदो भेळा। दिनो पेन गोरसी गोरशाळा। असो वे गोर हुन किरो बाळा। असो वे गोर हुन किरो बाळा। ई नाईक साहेब वा। कार्य करतानी गो। कारण जको काई को, वो नाईक साहेबरो उपकार। अच्छा। जते ताणी चांदा सूर्या छ, वा, वा, वा। ओते ताणी जको नाईक साहेबरो आपणे पर ऋण पडो छ, आणि ऋण फेडे सारू, वा। तमेन हमेन नाईक साहेब नाईकी देतानी चलो गो, वा। आणि वोन हसाबेती जर चलाते जर विया, हा। तो ये लोक चले गए। जरूर। उंदुरे आत्मान चिरकाळ शांती मळेवाळ। वा, वा, वा। कारण वोरे सारू रात्ररोदन करतानी काशीनाथ नाईक सुद्धा चलो गो। वा, वा। आणि ये लोक जको समाजे सारू झिजतानी चले गए। चले गए, चले गए। सूरज से किरण पड़ी बिना पंख उड़ जाए। सूरज तो जात रहे मगर किरण कभी ना जाए। एक दोई पगेती जको अपंग मनक्या छ, हा। दौलतशाही। हा, निराळा तांडेरो। निराळा तांडेरो। वा, वा, वा। असो गीत काढ मेलो छ। हा, को। काई को? मलक्या जीवने मानू। वा, वा। काई तरी रे कीर्ती कमाणू। वा। पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। वा रे आशिष। पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। मनक्या जन्मे मानो। काईतरी रे कीर्ती कमाणू। वा, वा, वा। पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। आजी को। केरी छेनी माडी रे, केरी छेनी बंगला, एक दन राखेरू ढगला। वा। मरेरे वेळा प आयेनी धोती सेला, दी दन कोई गुजार लेणू रे। वा, वा, वा। मलक्या जीवने मानू। काई तरी रे कीर्ती कमाणू, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। कुकरी काढी रे, वा, वा। बाज भरे पिला, वा। बद पडे मारी किदे वेला। वा। फुटगे पकोडा, वेगे बटोडा, वा, वा। एक दन वडा चले जाणू रे। मलक्या जीवने मानू, काई तरी रे कीर्ती कमाणू, पछ स्वर्गेरी सीडी चढ जाणू। एरे सारू, वा। ई जीवन मळो छ, कारण अबे लगस म बोलो। आताच मारे भजन राम छू। आजो, आजो रे भाया बोला। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय बंजारा।